संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला अउ दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। तो चलो, जय जोहार संगवारी हो। मैडम जी ला देखो, मस्त डालत है उरीद। कहाँ सीख के आ रहे हो जी? ससुराल में। ससुराल में कौन सिखाथे तो? अपने आप सीखना पड़थे। अच्छा, तो कोई नहीं सिखाइन का तुमला? तो सास नहीं सिखा रहे। चलो, बहुत कोई कमेंट करत थे तुमन ला, वीडियो काबर नहीं आए करके। कैमरामैन चाहिए, कैमरामैन के रिक्वायरमेंट है, है ना? कैमरामैन नहीं रहे ना, मैं थोड़ा सा बिजी हो जाता हूँ, ओती ती। मोर कैमरामैन हर। हाँ, कैमरामैन है। लेकिन ना, लेकिन ना, मोर वीडियो नहीं बना दे। तो वीडियो नहीं बना दे। भारी दुख। बड़ दुख। भारी दुख। इतनी सता। अरे, मेन का है ना, सोमवार से लेके शुक्रवार तक थोड़े से मोर ट्रेडिंग वाला काम रहथे, भले ही हमन लॉस करथन। हाँ, भले लॉस करथन, लेकिन करथन तो लॉस। कछु तो करत हन। कछु तो करत हन। चाहे कमान, चाहे लॉस करन, लेकिन कछु तो करत हन। कछु तो करत हन, मतलब, मन से खाली तो नहीं बैठते ना। वही तो। एकदम। और कौन कौन ट्रेडिंग के बारे में जानते, कमेंट करो नीचे में। और अच्छा कमात हो तो हमन बता दियो ना। घर बैठे कमाबो करके सोचे रहे, लेकिन बड़े दुख। डाल दा मैं यार वीडियो ला। मत डालो उठे। तो संगवारी हो, एला पूछो कि काबर वीडियो नहीं आए जी तुहर। मनसे मन कमेंट करते हैं कि काबर डेली नहीं आते तुहर वीडियो। मैं नहीं बताऊँ। एमन ना बिजी रहते हैं ये सब बुता में। देखो, का पचरत हो जी, बताओ। कही थी? उड़द दाल। उड़द दाल। एमा के गोटी माटी छांटत। चलो, पसर के दिखाओ तो। पसर के दिखाओ। पसर के दिखाओ, चलो। मैं नहीं पसरा। चलो, वो देखो, पसर पसर के निकाले हैं ना दरी में। चलो, पसर के दिखाओ। चलो, वेरी गुड। चलो, एक बार तो सुपा हिला के दिखाओ, चलो। अरे, अच्छे से करो ना। Very good. ये देखो, निकलत है, ये जो निकलत है? सही में? सही में ये ना, निकलत है? वो वाला उड़द है, जो का बोलते हैं? जो छोटे छोटे रथे ना जी, पूरा फुसकी उड़द बोलते। वो निकालना है नहीं? वो नहीं मिठाए? अच्छा, वहाँ नहीं दराए। नहीं दराए। नहीं दराए। और नहीं पकड़े जी। नहीं दराए। ये देखो, हमरा आंगन में कौन घूमत है? हमर कबूतर। हटो ना, हटो, मोला नहीं दिखत। हटो ना, हटो, ओ तो कबूतर, हमर आंगन में कबूतर। असल में एकर घर है यहाँ पे, हमर घर के आंगन के यहाँ पे ना लाइन से बना देल है कबूतर बर, मस्त। मटकी टांग दे। मटकी टांग दे है मस्त। तो ये कबूतर भी पानी पिए बर ऐसे हमर कुआं करा। सुबह शाम दोपहर के चरे बर निकलथे। हाँ, और पानी पिए बर आथे ना, ज्यादा जूम हो गइस का है। देखो, ये फोटो ला काबर में ब्लैक एंड व्हाइट करवाए हैं, पता है? काबर कि मोला आगे चल के पता रहिस कि शादी के बाद दुख आथे। ये क्या बात? शादीशुदा वाला मन कमेंट करो। ये क्या बात हुई? हाँ, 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 हाँ। ये देखो, एला कथे नेक पिलो, है ना जी? ट्रैजेक्टरी के नेक पिलो, नेक पिलो। नेक पिलो। अगर सस्ता वाला कुर्सी में भी बैठे हो ना, तो मस्त लगा के आराम से बैठ सकत हो। और एला खरीदना रही, तेकर नाम है ट्रैजेक्टरी नेक पिलो। मतलब दो ऑप्शन आथे, एक ठो सॉफ्ट वाला, एक ठो हार्ड वाला। मतलब थोड़ा से मजबूत रहथे और यह एक बहुत ज़्यादा सॉफ्ट, एकदम बहुत ज़्यादा सॉफ्ट। एला खरीदना है तो जाके सर्च कर लो। दो ऑप्शन है, एक ठो हार्ड वाला आथे, मतलब थोड़े से मजबूत रहथे, ओहर थोड़े उतना अच्छा नहीं है, लेकिन ओकर प्राइस पड़थे 400 आसपास में, है ना जी। और ये वाला आप मतलब पड़ जाही 900 रुपये। अगर लिंक चाहिए तो कमेंट करियो, कमेंट में तुम्हारा लिंक दे दो। बाकी अमेजोन में मिल जाथे। स्पॉन्सर्ड। संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भुलाओ। आप मन के एक सब्सक्राइब करे से हमर मन के उम्मीद बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।